आउ टे कम वाला किछ हबनी हां आगे अछि सेंट्रल एसी सेंट्रल एसी आज्ञा सेटा केते पड़ुची सेटा आपनको 800 टका आसीयो 800 एटा तो दरकार आउ सेंट्रल एसी ताले बुक करिबा सर ऑब्वियसली आपनकर बीपीएल कार्ड मैडम को सुभद्रा कार्ड दियंतु रजिस्टर करी ये सुभद्रा को चावल दबो ना नहीं आपन जति हमर रेगुलर कस्टमर हेले सोया कंपनी तरफ रु आपन ए साइज रे मेंटल मिलियो मेंटल माने पत्थर ना मेडल मिलियो मेडल मो बो कहउथला स्कूल टाइम रे मु गोटे की मेडल पाइनी तो आज मते एउठू आरंभ होला मते मेडल पाइबा आ गुडाई पाइमी ए पट दो आगे ए बोर्ड आज्ञा हां ए भाई हमको मु रूम कहिथिली आ तुम मते बिल्लोटा को नै आइछ को हळ करेबो बोधे मु सीधा कथा कहउची मु खोला मेला हळ करे ना मु जदी हळ करबी ताहले रूम भितरे आज्ञा सर रूम अच्छी हेले काहे ए बा सर अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा एटा रूम आज्ञा एसी काई सर आप मते बुझी पाइले मु कहितले आपन को सेंट्रल एसी माने नेचुरल पवन माने तळ बाजिबो ऊपर बाजिबो एपट साइड बाजिबो एपट साइड बाजिबो चारि दिगरु बाजिबो सर बोलो आज्ञा साला केमिति बजेबो तमे सर आप व्यस्त होतुनी आपन रूम प्रथम देखिले आसुन सर मैडम आसुन